पहूं कहि के आए हंव। ये सौभाग्य हे, जे साधु अपन मुख से कहा तोर घर भोजन पहूं कहि के। हे नी, काकरो हाथ के खाय ल नी धरे। मैं तोर घर भोजन पहूं कहि के आए हंव बेटी, गरीबिन हे गा, दार भात रांधिस अउ भुरका चटनी, भुरका चटनी। हाँ, जानथो नहीं आजकल के मन भुरका ला। काला गैस सिलेंडर में कहाँ को समझ आही? चूल्हा में, हे नी, चूल्हा में, हाँ, बरथे तेला आगी कथन, हाँ, लुठी ल बुझा देते अंगरा हे, अइसे राख ल खोधरबे, अउ बुगुर बुगुर बरथे नी, उही पलपला हे, गैस सिलेंडर में कहाँ पलपला? अउ पलपला मिर्चा ल डार दे, सूखा मिर्चा ला, हे नी, वो सोज रही ते अंटियाथे अइसे, एको कनी अंटियाइस नहीं, तहां निकालो मिर्चा। अउ नून अउ मिर्चा ल घसर दे, उही भुरका चटनी, एक बटकी बासी सिरा जाही, फेर वो चटनी नी सिराय। अउ जेला मुंह बजाय ल नी आय, ते मन भुरका चटनी खाव। हाँ, एक बटकी बासी अउ कोर में अतका कन भुरका चटनी, अउ गप ले खाव, जीभ जीभ में वो भुरका चटनी बजाय, चट ले चघ जाथे ऊपर डहर। अइसे कहे, जेला मुंह बजाय ल नी आथे, भुरका चटनी खाव, बटकी में बासी अउ चुटकी में नून वाला पहिली गाना चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार भात अउ भुरका चटनी दीस, महात्मा मिलिस जो मिल गे ते प्रसाद खाइस, अउ कहे लगे, बेटी ले अब साधु जात हे, कहीं मांगबे त मांग ले, अब तें जानत हस प्रभु, मोर एको झन बाल बच्चा नहीं हे, बाल बच्चा दे देते। महात्मा निकालिस भभूति, अउ भभूत निकाल के दे दिस, ये ले बेटी, एला दूध के साथ रात में सुतबे तेकर पहिली शिव जी के नाव लेके पी देबे, भगवान के दया होही, ई दिन के आत ले पुत्र आ जाही, जा। वो देत रहा तब के एक झन पड़ोसी आ गे गा, "ए फलानी, चल ना, पानी जाबो," अइसे कहि के। साधु देखिस, वो घबरा गे, ये साधु ही दई। हाँ, महात्मा देत रहा ते ओली झोंकिस हो, अउ झोंकिस महात्मा निकल गे, त पड़ोसिन आ गे। "ए का दिस या महात्मा?" कथे, "प्रसाद दे हे बहिनी।" "ए काबर या?" हे नी, भात साग, हाँ, खवाए हंव बहिनी, अउ लोग लइका नहीं हे, केहेंव तहन प्रसाद ल दे। "ए खोल ना, का प्रसाद हे, खोल।" खोलिस, एकर श्रद्धा रहा हे, पूर्ण श्रद्धा से ओला झोंके हो भभूति ला। अउ पड़ोसिन कहाथे, "खोल ना, का दे हे तेला, खोल।" अउ खोलिस गा, खोलिस ते भभूत, त पड़ोसिन आ रहा ते दुखही कथे, "अई, कोनो राख ला खाय ल कोनो लइका होही रे?" अइसे कहि दिस हो। राख ला खाय ल कोनो लइका होही? उसने होतिस ते चूल्हा के राख ला खा खा के लइका नहीं हो जातिस? ए साधु ह खबड़ा हे, ए भात खा के डारिस अउ राख ला धरा दिस। अइसे कहि दिस, एकर श्रद्धा रहिस ते बिगड़ गे, दूसरा मति ल खराब कर दिस। अइसे ही कथस बहिनी, अतका दिन ले नी आहे, ते राख ला दिही ते में लोग लइका होही? ओ चिपटी के भभूत ला खातिस ते कोन जनी प्रफुल्लित होतिस, धुन नी होतिस ते। ओला चिपटी के, हाँ, ओ भभूत ला झउहा म फेंक दिस, कचरा फेंके के में। अब बिहाना गोबर जोरिस, अब गोबरंढा म छाप फेंक दिस, 10 महीना ले गोबर ओमा फेंकिस, ओ चिपटी दबे हे तरी। 10 महीना बाद वो साधु फेर पेलिस ददा उंकरे घर। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। चेंगो रे गो चेंगो, तारा बजाते हे नी? जइसे अइसे महात्मा कथे, "बेटी, हाँ, आ, आ बाबा, आ, आ, बइठ, बइठ। मैं तोला प्रसाद दे रहेंव, ते फलित होइस बेटी।" अइसे किहिस महात्मा ह गा, अउ गेज ले कर दिस, ओ तो खाय च नी रहा। कइसे, कइसे बेटी, जवाब नी दे? का बतावंव बेटा, राख ला खाय ले कोनो बेटा आही, लोग लइका आही, अइसे किहिस तहान मैं नी खाएंव। अई, नी खाय, त कहाँ करे बेटी? ओला गोबरंढा फेंक देहूं किहिस गा। महात्मा क्रोध नी होइस, बेटी, ते मोर परीक्षा नी ले, ते भगवान के परीक्षा ले हस। हाँ, अउ सच्चा मन करम से ओकर सेवा करे होहूं ना, त चल, कते गोबरंढा म फेंके हे तेला देखाबे, मैं उंचे ल तोला लइका देवहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गोबरंढा घलो गर्भ हे, घुरवा, वहू गर्भ हे, कहीं चीज ला फेंक देते हे, ओला उपयोगी बना देथे वो। कचरा काड़ी ल फेंकथन का? हमर बेकार चीज हे, हमर काम नी आय ते कचरा काड़ी ल गोबरंढा म फेंक देथन। अब फेंकथन तेला सृजन कर देथे, का बना देथे? खातू। कइसे? गोबर खाद वो, मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। छत्तीसगढ़ के मन नी जान हो, कोन मन जान? खातू बना देथे। अउ ओला खेत में छींचबे तहन उल्टा कर दे खातू ला, तू खा। सृजन होथे नी, गर्भ के बरोबर। अउ वो फेंके रहाय, कते गोबरंढा रे बेटी, ई हरे बाबा, ले बइठ के, बइठार दिस, अउ साधु माला धर के घूमिस गा। हे नी, 10 महीना गोबर में चपकाए रहय, वो का बन गे? लइका बन गे गोबरंधा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक भांवर साधु घूमे ना, फेर निकल जाय, दूसरा भांवर घूमे, अउ निकले, तीसरा भांवर घूमे, अउ निकले लइका। नौ भांवर घूमिस हे, वो गोबरंधा गोबर में निकल के खेलत हे फदक फदक। कहे, बेटी, ए ले, ए तोर लइका हे, धर। हाँ, लइका बर तो तरसत रहय, खुसरिस गोबर में ददा, लइका ल निकालिस, खुश हो गे। कहे लगे, बेटी, अगर वो प्रसाद ल ते खाए रहते ना, त तोर गर्भ से बालक आए रहतिस। गोबरंधा म फेंक दे, त गोबरंधा से लइका मिल गे। नर्वस हो गे का माता। वो गुरु के चरण में सुता दिस वो लइका ल, तोरे आशीर्वाद महाराज। अइसे किहिस नी, एकर नामकरण ल तिही राख। तब गुरु जी कहे लगे, देख बेटी, गौ माता गोबर, भगवान के भभूति राख, एकर से एकर उत्पत्ति होहे। ये लइका के नाम, एकर नाम जी गोरख होही। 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 दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, शिव नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम जी गोरख होही, एकर नाम जी गोरख होही। एकर नाम जी गोरख होही, एकर नाम जी गोरख होही। भोलेनाथ भगवान की जय। उही लइका के नाम गोरखनाथ होगे। अउ महात्मा आ रहिस ते कोन हे? उही तो मच्छंदर नाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा देखव, वो गोबरंधा ल लइका देवा दिस, अतक पावा। त कोई चीज मिलथे साधु से ना, त ओमे तोर श्रद्धा रहय, विश्वास रखव, वो प्रतिफलित होही। अउ श्रद्धा च नहीं हे त बेकार हे, हे नी? बिन विश्वास भक्ति नहीं। अउ विश्वासम फलदायकम, जब तक विश्वास नहीं करहू, तब तक वो चीज ह प्रतिफलित नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती ल कथे, बेटी, ये माला ले ले, माला ल। अब जे देवता ल बलाबे ना, ते देवता आ जाही। अइसे किहिस महात्मा चलते चलिस, ये माला ल धरे हे, गुनत हे, कोन देवता ल बलांव? त गा, हे नी? कोन देवता ल बलांव? कुंती गुने लग गे, रात में नींद नी परिस। तब गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे ना। गुनउल हो गे जी, माता कुंती ला गुनउल हो गे। गुनउल हो गे जी, माता कुंती ला गुनउल हो गे। लइका पन ला गवा डारे खेल में। लइका पन ला गवा डारे खेल में। जवानी झर गे जी सांप के डब्बा तेल में। जवानी झर गे जी सांप के डब्बा तेल में। लइका पन ला गवा डारे खेल में। लइका पन ला गवा डारे खेल में। जवानी झर गे जी सांप के डब्बा तेल में। जवानी झर गे जी सांप के डब्बा तेल में। अउ खटिया परे कहत रहे ददर ददर हा। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। मन में गुनत रहय, अब बिहनिया के बेरा आय गा, माला ल धरे कुंती कथे, कोन देवता ल बलांव? त सूर्य देवता उवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, इही देवता ल बला देंव का? अब माला जाप कर दिस ददा, ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः। माला जाप करत, माला जाप करिस तो पावर हे महात्मा के हे। हाँ, सूर्य देवता प्रकट होके छर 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 छर। एती देख ना, तेल देखथा, सीधा नहीं देखा। सूर्य देवता प्रकट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकट होगे, प्रकट होइस त घबरा गे गा, देवता आगे ना। हाँ, मांग वरदान कुंती। अइसे किहिस, कुंती घबरा गे। अई हम रिहर्सल करत रहेन किहिस वो। हम सैंपल देखत रहेन माला के। हमर गुरुजी दुर्वासा कहे रिहिसे, जे देवता ल बलाबे ते देवता आ जाही कहिके। त मैं रिहर्सल करत रहेंव। अभी अई नहीं कहे लगे सूर्य देवता, मोर करा सैंपल एम्पल नहीं चले। अब मैं आए हों, मतलब तू वरदान, हाँ, वरदान दे, जा दादा कथे, जा, मोर आशीर्वाद हे, मोर आशीर्वाद से तोल पुत्र मिलही। हाँ, अउ ओकर शरीर में कवच अउ कुंडल लेके धारण होही। देख, कोई घंटा करना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कवच अउ कुंडल लेके जनम लिही किहिस, आशीर्वाद दिस अउ चलते चलिस। बर म बिहाव, जवान कन्या अउ कुंवारी पुत्र आ जाही, तब ओला का करही बिचारी, घबरा के आशीर्वाद दिस हे, प्रसव आगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जनम राम दुलारा, एक जनम राम कुमारा, दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। एक जनम राम दुलारा, एक जनम राम दुलारा। एक जनम राम दुलारा। कुंती कुंवारी रहत, एकर गर्भ से पुत्र आ गे, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो ना, नजर डीठ लग जाए। एक दो त्री 50 दो मेरी जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नहीं रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जा। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका, कवच अउ कुंडल रहे ओकर। अतक सुंदर लइका, कुंती ला दुख होगे, भगवान, मोर बर म बिहाव नहीं होहे, अउ ये पुत्र आ गे, एला कोन स्वीकार करही? चरित्र मोर दाग लग जाही, कइसे करंव? मन में सोचत हे, अउ सोचत सोचत गंगा बहत रहे, तिही मोर लइका ला आधा रात के, हाँ, एक ठन पेटी में बोहाय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोहा दिस गंगा माँ, कृपा करे लइका के जीवन ला तिही संभाल। हे नी? गंगा ला आराधना करे लग गे। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। लहरा ले ले, सहारा ले ले राम। लहरा ले ले, सहारा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नागवंशी दीवान के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। हाँ, बेदुराम निषाद सब्जी वाला भैया के ओर से 50 रुपया, तेजू पटेल छुरा से 50 रुपया, बीजू भाई, हाँ, पंडरी पानी से 50 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। हाँ, बालचंद सिन्हा के ओर से 200 रुपया द्रव्य दान अर्पण होए हे भगवान के चरण कमल में। कमलेश कलात, हाँ, छुरा वाला, ठेकला वाला, हमर सेठ जी के ओर से 200 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गंगा बहात लेगत हे वो लइका ला, तो भगवान सहारा बना दिस। राधे नाम के एक, हे नी? हाँ, घोड़ा के देखभाल करइया वो लइका ल पइस। हाँ, वो राखिस हे, ओकरे नाम कर्ण होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्ण होगे, हाँ, कुंती के विवाह होगे पांडु संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांडु श्राप मिलिस के पत्नी के से प्रेम करबे तोर प्राण निकल जाही। किंदम ऋषि के श्राप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो पत्नी, एक नाम माद्री, एक नाम कुंती। हाँ, मोला श्राप मिल गे कुंती। अब वंश में कइसे आगे बढ़ही वंश, कइसे करंव? त फिकर मत कर महाराज, मोला दुर्वासा माला दे, अउ देवता ल बलाहूं त आशीर्वाद में पुत्र मिल जाही। धर्मराज के आराधना करिस ते युधिष्ठिर, पवन देवता के आराधना करिस ते भीमसेन, इंद्रदेव के आराधना करिस ते अर्जुन, तीन पुत्र कुंती के होगे। तब माद्री घलोक ओकर सौतेच बहिनी, तोरो पति आ, तहूँ माला जाप कर ले। त ए माला तोरे दीदी काकरो होय, तोला जपे से मतलब नहीं। त वो अश्वनी कुमार मन के आराधना करिस। अश्वनी कुमार के आराधना से दो पुत्र होइस माद्री के, एक झन के नाम नकुल अउ एक झन के नाम सहदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इमन सौत के बेटा हे नकुल अउ सहदेव, अउ तीन झन ह कुंती के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन माद्री अउ स्नान ध्यान करके खुला बाल करे हे, हे नी, पत्नी सुंदरता मुग्ध होगे, ओला श्राप रिहिसे, पत्नी से प्रेम करबे तो प्राण निकल जाए। पांडु मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांडु मरिस ना, त माद्री ल दुख होगे, हे भगवान, ये मोरे प्रेम में मरे हे, तेकर ले मैं का जीत रहूं कहिके, वो चिता म कूद दिस माद्री हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती घलोक जात रहा कूदे बर, पति सन में सती हो जाहूं कहिके। टाप के भीष्म पितामह हाथ ल पकड़िस, कुंती, ये पांच-पांच झन लइका मन ल कोन पोसी? एक झन चल दिस, चल दिस, ते माता बन के रह। का करे वो लइका मन के पालन पोषण करिस, पति बीत गे त राजा बन गे अंधरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धृतराज अंधरा बन गे। हाँ, कुंती के पांच झन बेटा अउ धृतराज के 100 झन बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 झन बेटा, एक झन बेटी। सबले बड़े बेटा के नाम दुर्योधन अउ ओकर छोटे बेटी के नाम दुशाला, जे जयद्रथ बर बिहाव होय रहिस। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती गरीबी परिस्थिति में जीवन यापन करत हे, तो शिव जी के आराधना करिस, प्रभु, 12 साल ले आराधना, मोर बेटा राजा बन जातिस, मोर पति राजा रहिसे, मोर बेटा मन गरीबी भोगत हे, त राजा बन जातिस कहिके शिव जी पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना गा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करबो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करबो भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेल पतिया। नरियर सुपारी अउ बेल पतिया। तो तोरे पूजा करबो महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करबो भोले बाबा। कई झन कइसे करे? अरे भजन से तोला का करना हे, आए थन, नहीं आए हन। हमर माड़ी पिरात तेला हम जान ना कही। भजन ल करव दाई ददा हो, ई तो तपस्या हे। कल जुग जुग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। कम से कम ई तपस्या फल मिलही, अउ कोनो जग हवन नहीं कर सकन हम। भजन ही सार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कुंती पूजा करे ल जात हे। अब पूजा करत हे, 12 साल में पूरने वाला एक महीना बाँचे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। शिव जी पूजा करत हे, ओतकी जुवार गांधारी घलोक 12 साल के उपासना करे हे। काबर? मोर बेटा राजा बन जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी ल फिकर रथे ना, बेटा कइसनो रहा, अपन के बेटा बने छे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये पट्टी बांधे हे गांधारी ह, आँखी रही के अंधरी बने। अउ सात सखी एती, सात सखी एती, घंटी बजात हे, कुंती अउ पूजा करत हे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे। वंदे, भवम भवानी सहितम नमामि, हर हर महादेव। अभिषेक करत हे, एला सुन डारिस गांधारी। अरे कोन रे पूजा करे ला आए मंदिर में ते ह? तब दासी मन कथे, कुंती माता हे। अई, कुंती घलो पूजा करे ला आए? अइसे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? भीखम? हाँ, गुलशन यादव। मैं तोरे नाम ल बोलबे का कहा था? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुलशन की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कुंती जइसे पूजा करिस तब बड़े दीदी कही पाँव परिस गा, जेठानी नहीं वो। हाँ, प्रणाम दीदी, कथे खुशी रह बहिनी। हाँ, आज तहू पूजा करे ला आथस कुंती, तहू पूछे के, यही चक्कर में तोरे ठेका हे का पूजा करे के? सब पूजा कर सकथे भगवान। आज तहू पूजा करे ला आथस? कथे हव दीदी। आज कतक दिन होगे? एक महीना अउ तहन 12 साल हो गे। आई, 12 साल के उपासना, हाँ? त का मांगबे? कहीं मांगे दुखाही तोला का करना? कोनो मांगही तेल कोनो ल बता दिही गा। त ये अंधरी कहाथे, का मांगबे? त एकर आत्मा खुल्ला रहा, कहे लगे, दीदी, ते जानत हस, जब ले मोर पति बीते हे, तब ले मोर बेटा मन ह गरीबी परिस्थिति में जीवन यापन करत हे। कइसे? त मोर बेटा राजा बन जातिस कहिके मैं वरदान मांगे ला शिव जी ला। अइसे कहिस त तेकर करेजा म धक्का पर गे गा। कहे लगे, आई, त मोर बेटा राजा बन जाही, तोर करेजा म धक्का परत रे दुखही। यहाँ देरानी जेठानी झगड़ा मच। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे गोठियाथस दीदी? मैं थोरे कहत हंव दुर्योधन राजा झन बने कहिके। हे नहीं? मैं शिव जी ल मांगत हंव, मोरो बेटा राजा बन जातिस कहिके। मोर पति रिहिस राजा, हे नहीं? त मोरो बेटा राजा बन जातिस, अइसे कहिके मैं कहत हंव। तब तो गांधारी करेजा औंट गे गा। करेजा कथे, मोर बेटा राजा बनही, तोर छाती म धक्का परत। एकरे सेती शिव जी ल वरदान मांगत हस कि मोर बेटा राजा बन जातिस कहिके। कइसे? एकरे सेती मोर देवर असन बेटा ल खा डारे रे रंडिया की। ये झगड़ा शुरू हो गे गा। भरे जवानी में विधवा हो, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में रंडिया हो गे, भरे जवानी में रंडिया हो गे। बंस के दिया बुझा गे, बंस के दिया बुझा गे, बंस के दिया बुझा गे, बुझा गे। भरे जवानी में रंडिया हो गे, भरे जवानी में रंडिया हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। भोलेनाथ भगवान की। एकरे सेती मोर देवर असन बेटा ल खा दे, ते रांड़ी हो गे रे, रंडिया किहिस गा। भाई, कोनो ल उसने कबे थोरे सही। कहे लगे, हाँ वो दीदी, मोर करम फूट गे त मोर पति बीत गे। अब तोरे करम ह नहीं, तिरंगा झंडा सही लहरात हे। कइसे? एकरे सेती कोन जनी अगले जनम में का करम करे, ते मोर कुरा ससुर अपन दई के पेट ले अंधवा पैदा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नारी करम रथे तइसने ओला पति मिलथे। कइसे? त कोन जनी ते अगले जनम में का करम करे नी, त मोर कुरा ससुर हा अपन दई के पेट ले अंधवा पैदा ले। अइसने कहिस तहन दोनों में झगड़ा शुरू हो गे गा। ओकर मुड़ी ल वो, ओकर मुड़ी ल वो, हपाटी खपाटा शुरू। माता मन झगड़ा होथे नी, त छोकरा नी रह सकस ओकर। शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे, अउ कान ला तोप के भागत रहय वो। अब झगड़ा होही ते अलवा जलवा तोर मुड़ रेंगे कथे माता मन। अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में घाव फूट गे तब बड़े। अउ माता मन के जे घाव झगड़ा होही ते घाव फूटथे। वो अंगरी घलोक समझथे, अब फूटना हे रे। गांधारी अउ कुंती में झगड़ा हो गे शिवालय में। हाँ, भागत रहय शिव जी, पार्वती कथे, "ए, सबले बड़े देवता बने हे, ए मंदिर हे, अउ एको झन मर जाही नहीं, मर्डर केस में फंस जाबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। त कइसे करंव? कथे, "कन झगड़ा शांत कर।" वो तो नहीं सुना सकात हे वो, अरे कहीं होय, झगड़ा शांत कर। शिव जी प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ शिव जी प्रकट होइस त दोनों झन ला अलग कर दिस। "ए कुंती, ए गांधारी, अलग हो।" अइसे कहि दिस गा, ये शिवालय हे, तमाशा करने आए हो। प्रकट हो गे त्रिपुरारी सुन कुंती गांधारी, काबर झगड़ा होवत हव। प्रकट हो गे त्रिपुरारी सुन कुंती गांधारी, काबर झगड़ा होवत हव। प्रकट हो गे त्रिपुरारी सुन कुंती गांधारी, काबर झगड़ा होवत हव। प्रकट हो गे त्रिपुरारी सुन कुंती गांधारी, काबर झगड़ा होवत हव। कहे भोलेनाथ, कहे त्रिपुरारी। शिवालय हे, झगरा होना हे तोर घर में हो जाबे। तब तो गांधारी कहा, देख न भोलेनाथ, मैं हा उपासना करत हों, मोर बेटा राजा बन जाए कहि। त एकर करेजा म धक्का परत हे ये कुंती के। अउ खुद तो भोलेनाथ एकर खर्री ल उतारंव कहा, देख, शिव जी ल नइ खेपत हे ओहा, झगरा वाली हे। तब तो कहे लगे, खबरदार, सोझ बाय रहो। गांधारी, तोर का बात हे? कुंती कथे, प्रभु, तें जानत हस। कइसे? अरे मेरा पति सम्राट था और मैं थी महारानी, आज जेठ सुवन राजा बन गया, मेरे किस्मत में फिर गई पानी। भजन बिना। जनम तेरा पाछू ही बीत गयो रे, तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कहे लग गे, हे नी, तुंहर दोनों झन के एके मांग हे, मोर बेटा राजा बन जतिस, ए कहाथे मोर बेटा राजा बन जतिस। कइसे? त एके वरदान ला दू झन ला कइसे देंव? त एक काम करो, 12 साल पूरे बर तोर कतका दिन बांचे हे? 1 महीना। तोर गांधारी? कथे मोरो 1 महीना। त एक काम करो, आखिरी पूजा के दिन पांच सुबरन सुमन लान के मोर सर में चढ़ा दिही ना, ओकरे बेटा राजा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच सुबरन सुमन मोर मस्तक में जे चढ़ा दिही, ओकरे बेटा राजा बनही। कि तो शिव जी अंतर ध्यान हो गे गा। कइसे? गांधारी हांसे लग गे, रे दुष्टिन, मैं दार चाउर देथों त तोर जीवन चलत हे। कहां के सुबरन सुमन पाबे ते? अब मैं, हे नी, रानी हों, जाहूं खजाना ले सोन निकलवाहूं, सोनार मन ल बलाहूं, हे नी? हां, पांच ठन स्वर्ण फूल बनवाहूं, शिव जी के मुड़ी में चढ़ा दूं, वरदान ल पा जाहूं, चांटे सही करे त मर किहिस। अउ गांधारी चलते चलिस गा। कुंती शिवलिंग ल पोटार के रोए लगे, प्रभु, तोला गरीब निवाज कथे, आज तहू बड़े मइनसे मन के पार्टी में चल दे, कहिके रोए लग गे। गांधारी चल दिस। हां, अब कुंती रोवत हे शिव जी करा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। घासीदास जयंती नइ देखे हो? के झन चघ जाथे, चार झन चघे रथे। कम से कम अभी काकरो ऊपर थोरे कोनो चढ़े हे बाबा। हाथ ला टांगो, सब ला ताली बजाना, तहू मन खड़े होते मन। हां, सबो ल हाथ ऊपर करना हे दादा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। अइसे, कई झन टांगथे त हम फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे, कोकनी भगवान बर टांग, दागा। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कांति माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कांति माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कांति माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कांति माला पहिरे। आवत होही बाबा कांति माला पहिरे, आवत होही बाबा कांति माला पहिरे। आवत होही बाबा कांति माला पहिरे, आवत होही बाबा कांति माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा। पथरा देवता काला डोले, शिव जी बोल दिस ते बोल दिस। कुंती रोवत रोवत घर आ गे। कपाट लगे हे, पति के याद करके रोवत हे, मालिक, ते राजा रहते, जियत रहते त मोर बेटा मन तनानन नइ होतिस। अइसे कहिके रोवत रहय, आंख से आंसू बरसत। माता मन जल्दी रोथे। कहिथे पलल ले बांधा फूट जाय। हमर छोकरा मन के सोखर्रा पर गे ददा, हाँ, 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 कभी तब होनी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू के नहीं, काला रोही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब माता मन ओखी चाहिए, साल भर में तीजा जही तिहां रोथे। ऐ कब आय नोनी कथे, परन दिन आंव भौजी, बने बने रथस, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारथे, तीजा गे हे तिहां। वो कोन जनी कब के मारे हे तेला बताती, अउ टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? अउ कट्टा सुखानंदी हम मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन चीखे, भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे, तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर हे भाई, अब दूसरे के थोरे चांटबे वो। हमन ल चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। कुंती रोवत रहय अउ रोबे त चेहरा कुम्हला जाथे, हांसबे त चेहरा खिल जाथे। एको झन रोवत रही तेला दर्पण ला देखा देबे। ए, कथे, "देख तो कइसे दिखथस।" अउ हांसी तेला देख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोवत रहय कुंती, ओतकी जुवार भीमसेन पहुंचे लग गे। हाँ, नानमुन आदमी नइ होय ददा। जय हो पवन देव, थोरकन हवा आन दे। सन, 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 सन बाढ़े। खल्लारी में जाबे भीम खोज, चिन्हा परे नी, एक हाथ गड्ढा पथरा में। चिखला में रेंगत हे कहे बरोबर पथरा में चिन्हा परे हे। अब ये धरती में रेंगत रहिस होही, कतका गड़त रहिस होही कथों। देख, कतका बड़े भीमसेन अइस नी। आवाज ल सुनिस हे, तब त कुंती आंसू ल पोंछ डारिस गा, मोर खरतरिहा बेटा आथे, अगर ये देख डारही आंसू त परलय मचा दिही। माँ, खोल दरवाजा, किहिस, खोलिस गा। हाँ, देखिस ते चेहरा ल देख के जान डारिस बेटा। हाँ, वो पुत्र का काम के, जे माता पिता के हृदय के बात ल नइ जानिस। आजकल उसनो बेटा हे, बाई आथे तहन दई ल भुला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात में खांसत हथों बेटा, एको जन सूजी लगवा ले दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहान दे, "चल ना जी, कोसमबुड़ा से, हाँ, चल बइठ, रिंग टूटे, कहीं टूटे देखे।" वो नंदिया डहर घुमाए भले लेग जाही बाई ला, लेकिन दई ला वो सूजी लगवाए नइ लेगे। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा वो हमर खोली में घुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रहितेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन दई ददा ल तरसात ते मन चिकमिकी बांध तो हटो गड़गड़ जात। चलो बुलावा आया है, माँ कहो जा उड़न खटोला में झपाबे मरबे उड़ा। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही, त कार मारथे। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के पैदा करिस, अपन, है नी, कांचा म सुत के तोल सुखा म सुतइस, जायदाद के मालिक बना दिस, तेकर ते नइ हो सके, त पथरा के देवी देवता काला आशीर्वाद दिही। मैं नइ कहत हों तीर्थ यात्रा मत जाव, जाव, लेकिन जे जनम दे ते माता के आशीर्वाद तो ले ले। तहन वहू देवी आशीर्वाद दिही। अब जे दई ददा के सेवा नइ करे, त दुर्गा घलोक तिरस्कार करथे, उधर गेट आउट रे, मत आए डहर। ये बात, मोर अंश हे बेटा, तेकर तो सम्मान नइ करे, त मोर का सम्मान करबे, 9 दिन बर आए हों तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता पिता का आशीर्वाद सबले बड़े आशीर्वाद, देवता ला आशीर्वाद तहन तो मिलना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती रोवत रहय, भीमसेन कथे, "का रोवत हस ओ? कोन तोला लाल आँखी बताइस, बता।" अब जे तोला लाल आँखी बताय होही नी दई, तेकर आँखी निकाल के ओकर तुलसी चौरा मढ़ा दे। ओमन सालिकराम के जम्मो परिवार पानी रुकोही कहा। कहे लगे, "बेटा, तुम्हर असन बीर बेटा के रहत ले, 55 झन मोर बेटा हे, त मोला कोन लाल आँखी बताही रे?" अइसे कहिस तब कथे, "का रोवत हस?" "का बतांव बेटा, मैं उपास रहेंव शंकर जी के।" "हाँ, अउ तोर बड़े दई घलोक रहिस?" "हाँ।" "त का होगे?" "उहाँ झगरा होगे बेटा, तोर बड़े दई से।" "हाँ।" "त का होइस, काबर रोवत हस?" "शंकर जी कहि दिस बेटा, पांच ठन सुबरन सुमन लान के मोर मस्तक में चढ़ाही, तिही ल मैं वरदान दूहूं कहिके। मैं गरीबिन कहां सुबरन सुमन पाहूं कहिके रोइस नी।" भीमसेन के एड़ी के तरवा में चघ गे जोगड़ा, "पांच ठन फूल बर मोर दई ल रोवाय ते, तोला कतका फूल चाहिए मैं देता हूं," कहिके रेंगत रहय। ओती ले अर्जुन आत, अर्जुन कथे, "का होगे?" "मैं ओ जोगड़ा कर कतका फूल चाहिए दूहूं ओला।" "त काला सुबरन सुमन कथे तेला जानथस भइया?" अइसे कि भीमसेन कथे, "नइ जानंव।" "अउ नइ जानस त काला लेगबे ते?" फूले के नावे नइ जानस, कहाँ मिलथे तेला नइ जानस। सुबरन सुमन काला कथे समझथस? धतरा फूल ला? हाँ, हाँ। मोंगरा ला? नहीं। गुलाब ला? हाँ, हाँ। दसमत ला? नहीं। चंपा चमेली? नहीं। गोंदा फूल? हाँ, हाँ। त कहाँ मिलथे? इहाँ नइ छे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो फूल कहाँ हे? अरे लंकापुरी कुबेर के वाटिका में हे वो फूल। कुंती कथे कुबेर के वाटिका? कथे हव, लंकापुरी में दाई। आई, त तोर बड़े दाई तो वहाँ सोन के फूल हे वो, ओमा मायन बस्साय ते हे। शिव जी वो सोन के फूल ल नइ केहे। कइसे? त का के सुबरन सुमन लंकापुरी में रथे। त मोर बर लान देते अर्जुन। कथे ते फिकर कार करत हस दाई, अभी रात बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहटिया लानहूँ, 2 मिनट के काम हे। आओ, खाओ पियो, आराम करो। पहटिया मोला उठा देबे 5 बजे किहिस गा। हे नी, कुंती के रात भर नींद नइ परिस। अरे कहाँ वहाँ लंका दाई? अबे उद्दे लान दूहूँ कथे। ओ चढ़ा डारही तो वरदान पा जाही। माता के चिंता हे। आधा रात उठ के कुंती, अर्जुन सुते हे, ओ पार भीमसेन सुते हे। कुंती जाय अर्जुन ल चिल्लाय, अर्जुन, आधा रात होगे बेटा, लंका बड़ दूर हे, फूल ल लान देते। अर्जुन कथे, ते काबर जागत हस, सुतस नहीं? मैं त लान दूहूँ फूल ल, चुपचाप सुत। काला नींद परे? अब इकर खुसुर फुसुर में भीमसेन के नींद नइ परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 बज गे, फेर उठ गे। ए अर्जुन, कइसे? 3 बज गे बेटा, ते काबर हलाकान करथस, सुतत नहीं? मैं त लानहूँ कहत हँव किहिस गा। फेर 2 घंटा बीत गे, 5 बज गे, 5 बजे फेर आइस गा। उठ ना बेटा, 5 बज गे। अर्जुन कहे लग गे, मैं त लान दूहूँ दाई तोला। अतका म भीमसेन के दिमाग खराब होगे। हाँ, उठिस, अर्जुन सुते रहय ते खटिया सुद्धा फेंक दिस। कइसे? फूल लानहूँ कहिके, ते कहे त लानस नहीं। फूल ल चढ़ाही ए, लनइया ते, अब वरदान पाही वो छेंव वाला। युधिष्ठिर राजा बनही। कइसे? राजा बनही वो, वरदान पाही ए, हे नी, फूल ल लनइया ते, अब फोकट के मैं उसनिंदा होत हँव रात भर। चल लान किहिस गा। भीमसेन के गुस्सा ल देखिस नी, अर्जुन वीरासन बइठ गे। अउ दुवार में। अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचिस, अउ बान में मंतर पढ़त हे अर्जुन। का बान? अरे बान, अरे बान, तू लंका चला जा। लंका जाकर, लंका जाकर, सुबरन सुमन लाना। लंका जाकर, लंका जाकर, सुबरन सुमन लाना, सुबरन सुमन लाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, मेरा सुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, मेरा सुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, मेरा सुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, मेरा सुई जाय राम के कहानी। वीर आसन बइठ गे अर्जुन। जब बान संधान करिस नी, त एक बान ढिलथे ल, हाँ, लेकिन हजारों बान बन गे वहाँ। गनगन गनगन चले जात हे कहाँ? लंकापुरी। त सुबरन सुमन फूले हे गा, सोन के बरोबर। हे नी, लेकिन खुशबू अतक, देखिन त बगीचा के बगीचा, एक ठन कली म 20, 25, 30 फूल फूले फूले। देखिन फूल ल तब तो बान मन अर्जुन कर लहुट के आगे एक ठन। महाराज, वो तो बड़ अकन फूल हे। अर्जुन कथे, एक काम करो, चुपचाप ठेका लुए संग लू देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बान मन जाय चकाचक, वो डुहरू तक ल नी छोड़िन ओमन। बान धर धर के लहुटथे, अउ लहुटिन तब अर्जुन कर आइन, ए दे महाराज फूल आगे, एक काम करो, माता जी बर पांच ठन छांट मार के राख दव, जतका फूल आथे तेला शिव मंदिर में अभिषेक कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच ठन कुंती माता बर फूल राख दिन, अउ जतका फूल हे बान मन चुपचाप ठेका लुए सन लुए हे गा, कुबेर के वाटिका ल। सब शिवलिंग में अभिषेक करत हे। हाँ, लिंग तो पा गे। अब कइसे करन कथे, मंदिर ल पूरा भर देव अंदर लगे। वो गुंबद के जात में ठसा ठस फूल भरा गे। अउ बांचे छे महाराज, कइसे करन? एक काम करो, परिक्रमा ल, हाँ, घेरा म राखव, परिक्रमा ल तोप दिन, जात ले। अउ बांचे छे, रद्दा म बिछा देव किस। मंदिर के कोई प्रतीक नहीं हे दादा, फूले फूल में तोपा दे। शंकर जी भीतरी म अकबकात हे, ए बाबा, अइसने फूल चढ़ाय ल मैं कभू नहीं देखे हंव। ये तो मोर मंदिर ल ठसा ठस भर दिस। वो कहाथे, ये कब कमती आय तेला वरदान देंव। हे नी, एकर टूरा मन बड़ा अइबी हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच ठन फूल ल कुंती धरे हे, पहतिया के बेरा होगे, हे नी? ले न वो जा, रात भर उसनिंदत राखे हे, अइसे किहिस गा। तब कहे लगिस, स्नान करे बिना थोरे जाही भैया। तब मैं लंका ल फूल लान देंव, एक काम कर, तेला गंगा नहाय ले जा किहिस गा। अउ जल्दी स्नान करवा के लानबे। भीमसेन कथे, ले अब गंगा नहाय जाहूं, रात भर मैं उसनिंदंव। अब मैं रेंगहूं तेकर सन मैं रेंगे नहीं सकंव। सियानी माता हे, कइसे करंव? तब भीमसेन 1 किलोमीटर वहां हरदी के छत्तीसगढ़ हॉस्पिटल में रहय, त ये बजरंग चौक में रहय। कुंती अइसने रेंगबे दई, ते 2 दिन लाग जाही। त कइसे करंव बेटा, मोर जांगर नहीं चलत। भीमसेन बाढ़िस, धाप ले कुंती ल अपन खांध में बइठारिस गा, अउ धरे रहय कुंती ला। देख, देख, कुंती हे, इहां गिरहूं त मोर कहीं नहीं बांचे दई। ये तो सइघो डोंगरी बरोबर हे। दू कदम में गंगा, ले वो जल्दी नहा, नहाई खोरई, फेर धरिस, वो तो आगे आधा घंटा नहीं लागिस ददा। आगे भैया, कथे, कथे, दिन भर रहना वो गंगा में। अइसे, ले वो फूल ल धर, जा किहिस, पूजा करे, शिव जी कर पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी दरबार पूजा करे ल पहुंचत हे। भोलेनाथ ल देखत हे, कतका जुआन आतिस ददा, वरदान देते। एकर टूरा मन बड़ा हड़बड़ा हे। मंदिर ल पूरा तोप दिन फूले फूल में। मैं पांच ठन केहेंव, ये तो कोन जनी कतका फूल लाने हे। कुंती गेट में गिस हे, हाथ नहीं जोड़े रहिस, शिव जी भसरंग ले निकल के, ले ले, तोरे बेटा राजा बनही बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद हे, तोरे बेटा राजा बनही। हाँ, अर्जुन बर खुश होगे, वाह अर्जुन। हाँ, आज ले तोर नाम धर देथों मैं, तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा। दुनिया में धर्म कमावे, दुनिया में धर्म कमावे, रामे नाम गुण गावे, गुण गावे। तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा। तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, छुरा नगर हमार भोजनालय वाला फैमिली जतका भोजनालय में बनात हे, पकात हे, वो रसोईया मन के द्वारा 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, ओमन ल उसने रांधे ठेका मिलते रहे ददा। हे नी, सब ला शांत करवात हे, कोनो भूखे ला भोजन खिलात हे, नानमुन बात हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उनकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, अनिरुद्ध थ्रू, हाँ, ठेला वाला के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन, आज तोर नाम धर देथों, तोर नाम धनंजय होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती मन आगर आगे, मोर बेटा ल वरदान मिल गे। यदि ये पांच ठन सुबरन सुमन किहिस दुर्योधन ल नी, दुर्योधन कथे पांच ठन कथस दई मोला राजा बने बर, पांच गाड़ी सोने सोन के फूल बनवाए। कइसे? 10 जोड़ी बाजा आघू में, 10 जोड़ी बाजा पाछू में, 50 झन भाई मन आघू में, 50 झन पाछू में, अउ गांधारी बीच में, अउ बाजा बाजत हे गा, झरझरंग, नक नक, झरझरंग। पहुंची, 12 बजे पूजा करे जात हे, जरा हमन बेरा ल कुबेरा पूजा करे जाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा न कहिके वरदान देना पड़ी। शिव जी पांच ठन फूल के, हमन तो पांच गाड़ी लानत हन सोने सोन के फूल। धन के अहंकार। कइसे? पहुंच गे ददा शिव करा, कोई चीज के कीमत नहीं, दुनिया ला तू ही देने वाला है। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। वो कहीं नहीं है, कहीं सही दिखथे, लेकिन सब ला देने वाला वही हरे। अवघड़ दानी, सोन के महल बनवा रहिस ते रावण ला दे दिस, वो पांच गाड़ा फूल ला सोन के का करही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बजे जात हे, मंदिर तीर में पहुंची ते सुगंध ला सूंघिस गा, वो तो सोन के बरोबर चमकत हे, स्वर्ण सुमन। अउ सूंघिस नी, गांधारी कथे का महकथे रे? वाह, मंदिर नी दिखत हे रानी दई, वो तो फूले फूल में तोपा गे। अब ते फूल लाने हते त मम्हाय ना, बस आय की गा दासी मन। आई, ते फूल कइसने? सोन फेल हे, सुबरन सुमा। बा, गांधारी चा, हे नी, समझ गे। कुंती वरदान पागे तइसे लागथे। उही कर ले बाजा लहुटा दिस, भई के अब नी जान। त दुर्योधन मन ला कहाय, अउ बजान, गुस्सिया गे दुर्योधन, तुंहर चूल्हा पाट में बजहू आ जा, हो जाओ। हमन इहां दुख भोगत हन, तोर बाजा उसरे ही तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांधारी कथे, बेटा, वो तो वरदान ला, हाँ, कुंती पागे, हे नी? अइसे किहिस अउ दासी मन ला कथे, अरे, चलो तो कुंती महल में लेगव मोला किहिस। कुंती के महल में आइस ना, गांधारी त कुंती कथे, "आ, आ दीदी, आ, आ, बइठ, बइठ।" प्रणाम करिस। अउ प्रणाम करिस तब कहे लगे, "तोर वरदान देवइया बेटा ल बला।" हाँ। कुंती ल कहे लगे, कुंती, कुंती तू व्याघरनी, अउ पांच सुवन बनराज, अउ सुकर जनमे 16 झने, ना आवे कुछ काज। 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 बोलो भोलेनाथ भगवान की जय। कहे लगे कुंती, ते बघनी ना बघनी, अउ तोर पांच झन बेटा हे ना, ते बघवा पीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती तू व्याघरनी, कोन कहाथे? गांधारी ह कुंती ल कहे लगे, कुंती तू व्याघरनी, पांच सुवन बनराज, तोर पांच झन बेटा हे, ते मन बघवा पीला हे, अब ते बघनी ना। कइसे? अउ सुकर जनमे 16 झने, ना आवे कुछ काज। तोर पांच झन ते मन बघवा पीला हे, अउ मोर 100 झन हे पूरा, ते मन पूरा पूरा सूरा हे रोगहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वह लंकापुरी ले फूल लान के तोल वरदान देवा दी, तोर पांच झन बेटा मन, अउ मोर 100 झन टूरा हे, ते मन पूरा पूरा सूरा हे। मोल वरदान नहीं देवा सके। कुंती तू व्याघरनी, पांच सुवन बनराज, अउ सुकर जनमे 16 झने, ना आवे कुछ काज। ए मन पूरा पूरा सूरा हे अजरहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन, हाँ, अर्जुन ल कहाथे गांधारी, मोर कोख में काबर नहीं आय बेटा ते ह? अइसे किहिस नी, तब कहे लगे बड़े दाई, महूं तोर बेटा चाहूं, मोर बड़े दाई आय। कुंती के जतका मर्यादा करथों, ततका तोर मर्यादा करथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश हो गे, हे नी? उही काले महाभारत छिड़ गे ददा, देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी, हे नी? हाँ, दुर्योधन ला अहंकार हो गे, राजा बनही, कइसे राजा बनही, तहू ल देखथंव। ए लड़ाई शुरू हो गे, शकुनी, हाँ, 100 भाई में शकुनी बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, 100 भाई में कीचक बड़े, अउ तीनों के तीनों चिखला म गड़े रहिन। कीचक अउ दुर्योधन मितान हे, अउ ये ओकर ममा हे, कइसे? अउ आदमी हाड़ा के पासा बना रिहिस ओहा, अपन ददा के हाड़ा, ओकर ददा मरिस ना, शकुनी के त कहे रिहिस, "मोर हाड़ा के पासा बनाबे रे," अइसे कहिके ओ पासा बना रिहिस। आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, कनो कर फेंकाय पाबे आदमी हाड़ा ला? नी पास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा हाड़ा भले मिल जाही, कुकुर माकर गरवा मरवा। हव, एक झन एक्सीडेंट हो गे गा, ओकर गोड़ ह टूट गे, अउ गोड़ टूटिस त रायपुर रिफर करिन ओला। अउ गोड़ टूट गे रहा पूरा तब, अरे ये नहीं हो सकता है प्लास्टर की सो, ये पूरा टूट गया है, कइसनो करके बना देन साहब। एक सरवा आदमी गा, इही कमइया धमइया, ते एक काम करो, दूसरा हॉस्पिटल में लेके जाओ, वो दूसरा हाड़ा लगा देथे किहिस गा। अउ दूसरा हॉस्पिटल में लेगिस, बना देन साहब। अरे त हाड़ा च नहीं यार, काला जोड़ों? अरे 1 लाख उपहार ले लेबे गा, जोड़ दे किहिस। तब खिड़की डहर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहा एक्सीडेंट में। वो कुकुर के गोड़ ला काट के लानिस अउ लगा दिन, प्लास्टर कर दिस। डॉक्टर कथे 1 महीना बाद आना खोलवाने के लिए। 1 महीना बाद गिस, प्लास्टर ला खोलिस। अउ खोलिस तब चल रेंग, छोटे बड़े होथे पाँव, हाँ, हाँ, दर्द होथे, नी होय। चल किक मार, पिराही? नी पिरात। सीढ़िया म चढ़, कोई दर्द हे? हाँ, हाँ। ये दवाई धर, 1 महीना बाद फेर आबे। 1 महीना दवाई खाइस अउ गिस गा। हाँ, कि त कइसे छोटे बड़े होथे जी पाँव ह? नहीं। त दर्द हे? नहीं हे। कोई प्रकार के टेंशन? हाँ, हाँ। त काबर आय? एके ठन टेंशन हे बाबा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस गा। एके ठन टेंशन हे, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस नी। वो डॉक्टर कथे एकर दवाई नहीं हे। काबर? ये कुकुर के गोड़ हे। अब वो आदत परे हे कुकुर के टांग टांग, ये मरत में टंगाही हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गाल नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गाल नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गाल नना। अरे माटी के काया, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गाल नना। जब जनम धरे गवा के। डबरा मचका में आबे जी, डबरा मचका में आबे। जब जनम धरबे बेंगवा के। समझत हो नहीं? जब जनम धरबे बेंगवा के, बेंगवा काला कथे? अउ मेचका ला वो, मेढक ला, मेढक ला छत्तीसगढ़ी में बेंगवा कहि देथे। जब जनम धरबे बेंगवा के, डबरा मचका में आबे जी, डबरा मचका में आबे। जब जनम धरबे बेंगवा के, डबरा मचका में आबे जी, डबरा मचका में आबे। सावन भादो में पानी बरसही, सावन भादो में पानी बरसही, तोरो तोरो नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। धर्मराज ला वरदान तो मिल गे, है नी? बड़े बेटा कोन होइस? कर्ण, कुंती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे करत हो? जहू का? जहू? हाँ, जहू, जाओ जल्दी। हाँ, इंकर मन के समय हे। अउ 10 बजत हे, 10 बजे के बाद एलाउ नहीं रहे, लइका मन ल बाहर। पढ़इया लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले जा सकत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर्ण, एक घंटा कर्ण रिहिसे, एक कवच कुंडल लेके वो जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत युद्ध होइस ना, तब अर्जुन के हाथ, अर्जुन ह नर के अवतार हे अउ नारायण के अवतार भगवान कृष्ण। महाभारत छिड़ गे अउ लड़ाई चलिस नहीं, तब अर्जुन के हाथ में कर्ण के मौत हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही घंटा कर्ण राक्षस रिहिसे, अगले जनम में एक कवच कुंडल लेके जनम लिस, एकरे सेती ओकर नाम कर्ण रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी बद्रीनाथ जाबे त घंटा कर्ण, माना गांव होथे, भारत के पहिली गांव हे माना गांव, उहां 40 किलोमीटर में चाइना लग जाथे। अभी बद्रीनाथ हमन गे रहेन दर्शन करे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बद्री केदार से आए हन, अउ उहां ले बिलासपुर में शिव पुराण रहिसे, शिव पुराण में अउ 14 से 18 राते रात आए हन अउ राखी बंधवाए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव पुराण के कथा, बद्रीनाथ केदारनाथ के दर्शन करके आए हों। अब बिलासपुर में, हाँ, शिव पुराण रहिसे, अब चलत रहिथे मालिक के दया से धीरे धीरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घंटा कर्ण ला आज कुल देवता के नाम से भारत के पहिली गांव माना गांव, है नी, ओती ले उत्तराखंड डहर ला, त उहां कुल देवता के नाम से पूजा होथे ओकर। बद्रीनाथ आशीर्वाद दे, बेटा तोर दर्शन करही तब मोर दर्शन करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्ण मर गे, है नी? हाँ, महाभारत में जतका वीर रहिन, तेमन सब चिरा गे गा। तब चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, आय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, आय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। दुर्गा मैया की जय।